का दृश्य देखता सदा आंच बोडवेवरtam हान्येतेले काकुती कुर्पा गुटमोगाचे 한가위가 없어 지도
सांडी सोना हो संसार तुका सांडी तरी हांव सांडचो ना तुका हर मनीस तुका करिताना तरी अनातूनय म्हाका
जशी तू सांग कुणी माझा लागी गाया मुझे तुझा तुझे सरशी देवा तुझे सरशी देवा तुझे सरशी
आमच्या सगळ्यांनी सोडून राजेशू ख्रिस्ताची कूड आणि संसाराच्या बत्ताच्या परिपणापासून आमच्या आणि सगळ्या संसाराचे कापत कर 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 हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराचे कापत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराचे कापत कर बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराचे कापत कर आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिपणापासून आमचे आणि सगळ्या संसाराचे कापत कर आमच्या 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 आणि सगळ्या संसाराचे कापत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराचे कापत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराचे कापत कर बाप्पा हम दुकान बेटे नाम जाती मगर चालू जाती आमच्या सुम्याने सडंदराची सुप्रीस्तची कोणी रगत तत्वनी देव आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिपणापासून आमच्या आणि सगळ्या संसाराचे कापत कर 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 हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराचे कापत कर
हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता मारा आमच्या आणि सगळ्या संसाराची हे भगवंता मारा आमच्या आणि सगळ्या संसाराची कृष्णाचे बाप्पा तुका बटयता आदिमगाच्या पुताच्या आमच्या समेत सुख्रिस्त कुडाला गतात मौनी देव कोण कृष्णाच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फाम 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 हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता मला आमचे सगळ्या संसाराची हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता मला आमच्या सगळ्या संसाराची हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता मला आमच्या सगळ्या संसाराची कृष्णाचे बाप्पा तुका बटयता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या आणि सुंदराची दुर्देशाची कोडली रगतमोनी देव तुमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिपणा वस्तू तुझ्या कठीण कृष्णाच्या पशामध्ये आमच्या सगळ्या संसाराची आमच्याने सगळ्या संसाराचे काकूत कर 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 आमच्याने सगळ्या संसाराची काकूत कर आमच्याने सगळ्या संसाराची काकूत कर आमच्याने सगळ्या संसाराची काकूत कर हे भगवंता हे भगवंता बळवंता हे भगवंता आमच्याने सगळ्या संसाराची काकूत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता मारा आमच्याने सगळ्या संसाराची काकूत कर नमस्ते काकुचे माय आमच्या जीवा अमृतान प्रवेशा तुका अनवरता
ससनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या देवकाच्या पुताचे आमच्या आमच्या भक्तांच्या आणि सगळ्या संसाराच्या बंधनाच्या परीक्षणापासून आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर येसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर येसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर येसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर येसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर येसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर येसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर येसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर येसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर ससनाचा बाप्पा हांव तुका भेटयता तुझा तीक मोगाचा पुताचे आमचा सुमी आणि सुरवंदरा जेसू ख्रिस्ताचे उडाने रगत आत्मने देव कोण आमच्या बदकाचा आणि सगळ्या संसाराच्या बदकाचा परिपणा पसोत येशूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता अमरा आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता अमरा आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता अमरा आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर ससनाचा बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या तीक मोगाच्या पुताचे आमच्या सुमी आणि सुडवंदरा जेसू ख्रिस्ताची कुडाने रगत आत्माने देव पण आमच्या बदकांचा आणि सगळ्या संसाराच्या बदकांचा परिपणा पसोत जेसूचा कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर करा जेसूचा कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर करा जेसूचा कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर करा जेसूचा कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर करा जेसूचा कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर करा जेसूचा कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर करा जेसूचा कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर करा जेसूचा कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर करा जेसूचा कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर करा जेसूचा कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूर करा हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता अमरा आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता अमरा आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता अमरा आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकोत कर
म्हणजे बाप्पा हम तुका भेटयता तुझ्या मोगाच्या पुताची आमच्या सुम्यानी सुडंदराची जुगली सजी कोडणे रगत आत्मोनी देव आमचा बदकांचा आणि सगळ्या संसाराचा बदकांचा परिपणापासून तुझ्या कठीण कष्टाच्या पशामरेपा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर तुझ्या कठीण कष्टाच्या पशामरेपा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर तुझ्या कठीण कष्टाच्या पशामरेपा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर तुझ्या कठीण कष्टाच्या पशामरेपा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर कठीण कष्टाच्या पशामरेपा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर कठीण कष्टाच्या पशामरेपा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर कठीण कष्टाच्या पशामरेपा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर कठीण कष्टाच्या पशामरेपा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर कठीण कष्टाच्या पशामरेपा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर कठीण कष्टाच्या पशामरेपा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता अमरा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता अमरा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता अमरा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाचा बापा हांव तुका भेटयता तुझ्या अतीक मोगाच्या पुताची आमच्या सुमी आणि सुडवंदरा जेसू ख्रिस्ताची कुडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्त्यांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्त्यांच्या परिपणापासून जेसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर जेसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर जेसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर जेसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर जेसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर जेसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर जेसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर जेसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर जेसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर जेसूच्या कठीण कष्टांचा पश्चामरिफात आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता अमरा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता अमरा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता अमरा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर विषय सर्वे स्फोराती कालाभ आणि निरंत प्रकाश तिचेर पांकय ससनाचो विषय सर्वे स्फोराती कालाभ आणि निरंत प्रकाश तिचेर पांकय तशेंच जन्मळाय हो जावन आसा जीव आनी जिवन कोण तो म्हणजे तरी येता तो जायची मोड आसना आमची जे वेदा तेर उद्देश आसली तेका आपण जाणां आनी देवाची गजाली आमी समजी जावनी तीर्थाक येता ही तुजे सगळें थंडी जावन आसतली तुज्या पुनर्जीवन मांडलें जातलें ह्या संवसारांत मनुष्य वस्तू कश्ट काम केलां
sen utanken jag blir hemma. Så gamla räcker på slag. Vi brukade se hur vad vi aldrig det som att vi var det så som har du typ inte. ससनाच्या बापा जीवित तुवे दिले सर्गीच्या राजा माका हा पयले ससनाच्या बापा जीवित तुवे दिले सर्गीच्या राजाक माका आपयले ससनाच्या बापा जीवित तुवे दिले सर्गीच्या राजा माका आपयले केलोय माका वेळ जातस बापा आपून वेलोय माका मोगान गोपान तुझ्या उलो केलोय माका वेळ जातस बापा आपून वेलोय माका मोगान गोपान तुझ्या ससनाच्या बापा जीवित तुवे दिले सर्गीच्या राजा माका आपयले संसराक माका हाडलोय घोडा मोगान तुझ्या कुरपेन माका भरले पवित्रात्म्यान तुझ्या संसराक माका हाडलोय व्होडा मोगान तुझ्या कुरपेन माका बोरले पवित्रात्म्यान तुझ्या ससनाच्या बापा जीवित तुवे दिले सर्गीच्या राजा माका आपयले जाये भिडार तुवें केले आवय बापाय दीव पोस मुजो केलो कुडींत म्हज्या येवन पिडार तुवें केलें आवय बापायक दिवन पावस म्हजो केलो
दिले सर्गींच्या राजा माका हा पयले ससनाच्या बापा जिवीत तुवें दिलें सर्गींच्या राजाक म्हाका आपयलें ससनाच्या बापा जिवीत तुवें दिलें सर्गींच्या राजा म्हाका आपयलें देखोंक ना तुका आमी तरी मोग आमी तुजो करता पळोवंक ना तुका केदाळारी आमी पातयेता तुजे थेर भर बसता भागी तो तुझ्या उतरां प्रकार चलचो ना तो मरण पळेवचो वाटेली तो नव्या जिविताचो सोम्या कोणा लागीं वचो आमी तुझे थंय आसात उतरां जिविताची देखूंक ना तुका आमी तरी मोग आमी तुजो करता पळोवंक ना तुका केदाळारी आमी पातयेता तुजे थेर भर बसता देखोंक ना तुका आमी तरी मोग आमी तुजो करता पळोवंक ना तुका केदाळारी आमी पातयेता तुजे थेर भर बसता भागी तो तुझ्या उतरां प्रकार चलचो ना तो मरण पळेवचो वाटेली तो नव्या जिविताचो सोम्या कोणा लागीं वचो आमी तुझे थंय आसात उतरां जिविताची देखूंक ना तुका आमी तरी मोग सर्गींच्या तुझे नाव पवी जावं तुझे राजम कायम तुझी खुशी सरकार जाता तशी संसारान जावं नमान मरिये कृपेन बरयल्ले सुमी तुझे संगाता स्त्री आंबिते तू सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जेस नमान मरिये कृपेन बरयल्ले सुमी तुझे संगाता स्त्री आंबिते तू सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जेस नमान मरिये कृपेन बरयल्ले सुमी तुझे संगाता स्त्री आंबिते तू सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जेस महिमा
महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या दुखी सो मिस्तेर पयलो मिस्तेर समीचेचो म्हळ्यान मगतना रगत घमेता आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी कुशी सरगार जाता तशी संसारान जावं नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जिस नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जिस नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जिस नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जिस नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जिस नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जिस नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जिस नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जिस नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जिस नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीम फॉल तुझे कुशीचे जिस महिमा बापाक आणि महिमा पुताक आणि महिमा पवित्र आत्म्या ए मोजा जेस तेचे पातका ते का बोक्षे एम कोडाचा उचांतले ते का नेवार सोमेस्त्रम्याम सडकन तेचे काकुल तेचे अधिकार आसल्यात सरकार वनपार सस्ना सवेशे सर्वे स्फोराते कालाबोय आने निरंतर प्रकाश तेचे फांकय सस्ना सवेशे सर्वे स्फोराते कालाबोय आने निरंतर प्रकाश तेचे फांकय दुसरो मिस्तेर समी जसो कमबॅक बांधून जर बदने मारतात आमचे बाप्पा सतींच्या आत्मे नाम पवित्र जावं तुझे राज समकाय तुझी कशी सगळं जाता तशीच तुमचा राहता आमचो दिसपडतो ग्राज जमका दे आणि आम्ही आमचे चुकलेले बक्षिता तसे आमचे बोगस आणि आमकां ताळमेन पडोवन दिव नाका पण वायटांतले आमकां निवार नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्रियामी तर तुमचं देव आणि सदैवीम फॉल तुझे भगवंती मरे देवाचे मे आम्हा पाप्या काते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या कळे आमेन नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्रियामी तर तुमचं देव आणि सदैवीम फॉल तुझे भगवंती मरे देवाचे मे आम्हा पाप्या नमान मरिये कृपेन बरल्ले समी तुझे संगाता स्त्रियामी तर तुमचं देव आणि सदैवीम फॉल तुझे
कृपंबरले समती जय संगता श्रेया बिते तु सुदेव आणि सुदेव पॉल दिजो कुसी जे जे मांबरे कृपंबरले समती जय संगता श्रेया बिते तु सुदेव आणि सुदेव पॉल दिजो कुसी जे जे भाव कनि पुता कनि पवित्र Amen.
Pan somester sumi Jesu kursarum kalon आपल्या मायमुखार प्राण करता. Bagain Maria wacame mopya kate vinate karatanem chamorna chakali amen. भगवंते मर्यादा वाचमे अमपप्या काते विनाते कर आतानेम चामोरनाच्या वेळार आमेन. भगेन मर्यादा वाचमे अमपप्या काते विनाते कर आतानेम चामोरनाच्या काळी आमेन. Bagain Maria wacame mopya kate vinate karata nem chamorna chalala amen. Bagain te Maria wacame amapapya kate vinate karata nem chamorna chalala amen. Bagain te Maria wacame amapapya kate vinate karata nem chamorna chakali amen. Bagain te Maria wacame amapapya kate vinate karata nem chamorna chakali amen. Bagain te Maria wacame amapapya kate vinate karata nem chamorna chakali amen. Bagain te Maria wacame amapapya kate vinate karata nem chamorna chavelar amen. Bagain Maria wacame mopya kate दसातां सदा सर्वतां ये मोचाचे तेचे पात काते का बोक्षे येम कोडाचा उजांतले ते कानेवार सोमेस्त्रत्म्या सरकन तुझे काकोळतेचे अधिक आसल्यां सर्गाक वनपा ससना सोवेशे सर्वे स्पोराती कालाबोय आने निरंतर प्रकाश तेचेर फांकय ससना सोवेशे सर्वे स्पोराती कालाबोय आने निरंतर प्रकाश तेचेर फांकय नमांद्रने ककुलतेचे मे नमनमचा जीवा अमृताने भरवशा तुका मे उलो मारता आम्ही परदेशी वेचे बालका या दुखाच्या कोडात असता हसका रुसका सडणं आम्ही तुका दान करता तर तो आमचे शिकाय ते तुझे काकुलतेचे डोळे आमचे वेळेर परते आणि या परदेशात तुझे कुशीचे सदैव फॉल जेजू काम कादक ए दयाळे ए मोगाळे ए दुळोबे आमकारे मरे भगवंती देवाचे मे आमपसत विनाते कर माग्या ये देवा तुझ्या एकल्यास पतान आपल्या जिने मोरणा आणि जीवनपणावर वे ससनांच्या बचावेचे इनाम आमका जोन दवरला भगवंत आमकार मरेचे भोपवे दुखी सोमेस्तेर आम्ही नियलताना तांतू आटा पिल्ल्या आम्ही पाटलाव करेसो आणि तांतू बसयले आम्ही जोडीशे कर म्हणून आम्ही परत त्याच क्रिस्तांच्या सम्या मारिफात आमेन.
देवादीन जाल्ल्यापासत मागणे मोगाचे न्हू जेजू पुनर्जीवनपणाने जिवीत जो ताचेर सतमंता तो मोराज जाल्यारी जियेतलो ह्या भावार्थान काल देवादीन जाल्ल्या आमच्या भयणी पासत मागूंक आनी ह्या मोरणा वरवीं दुखेस्त जाल्ल्या कुटुंबाक बुजोवंक एकठांय जाल्या देवादीन जाल्ल्या आमच्या भयणींच्या वेगलाचारा वरवीं आमकां दूख भोगतात तरी जिवंत जाल्लो जेजू आमच्या भयणींक ताच्या जिवंतपणान भागीदार करतलो म्हणलो भरवसो दिता देखून आमी तिचे पासत मागया जिवंत क्रिस्ताते आमचो भावार्थ जिवाल करतया सर्गींच्या बापा तूं जिवासो आनी मोरनासो देणे कालच्या दिसा ह्या संवसारांतल्या आमच्या भयणींक तुवें तुजेशी आपोवन व्हेली ती जिवंत आसता तुजेर बरवसली तर आतां मोरनान तूं जा तिसो बरवसो कशें तुजेर बरवसलेल्या तुज्या पुता जेजूक तुवें मोरनांतलो जिवंत केलोय तशें आमच्या भयणीक तुज्या पुता संगी नव्या जिविताक पुटे हें आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी आमीन सांजुवांक प्रमाणे जेजूची सुवार्ता तितल्यार जुदेव एकामेका वाद विवाद करूंक मनाले ताणें आमकां आपलें मांस खावंक दिवचें जाल्यार कशें देखून जेजून तांकां सांगलें सतत हांव तुमकां सांगता तुमी मनशा पुताचें मांस केल्लें करीत आनी ताचें रगत पियेल्लें करीत तुमचे थंय जीव आसचो ना जो कोण म्हजें मांस खाता आनी म्हजें रगत पियेता ताचे थंय ससनाचो जीव आसा आनी निमाण्या दिसा हांव ताका जिवंत उठयतलो कित्याक म्हजें मांस खरें खाण म्हजें रगत खरें पिवन जो कोण म्हजें मांस खाता आनी म्हजें रगत पियेता तो म्हजे थंय जियेता आनी हांव ताचे थंय जियेता जशें जिवंत बापान म्हाका धाडला आनी म्हज्या बापा वरवींच हांव जियेता तशें जो कोण म्हाका खाता तो म्हजे वरवीं जियेतलो हो सर्गांत हांव देंवलोलो उंडो तुमच्या पुर्वजांनी केलो त्या उंड्या बरी न्हय ते मोर्न पावले जो कोण ओ उंडो खाता तो ससनाक जियेतलो कफरनावांच्या सिनागोगान शिकोवन आसतना ताणें सांगिल्ली उतरां ही सर्वेस्पराचे उतर मोगाचे न्हू आमचो मोग करच्या बापा लागीं आमच्या देवादीन जाल्ल्या भयणी पासत आनी आमच्या हेर गरजा पासत आमी मागया ह्या संवसारांत तुजी आनी हेरांची सेवा कर आमचे फुडें गेल्ल्या गवल्यांक धर्मिकांक आनी भावार्थ्यांक ससनाच्या जिविताचो वांटो दी म्हूण मागता बापा आमचे मागणे आयक आमकां सर्वांक जिविताचे देणे दिवन तुज्या आमार जिवितान आमकां भागीदार केल्याय ह्या जिविताचे मोल समजून सदांनी तुजे थंय उपकारी मनान जिवंक आमकां कृपा दी म्हूण मागता ह्या संवसाराक अंतरलेल्या आमच्या भयणींक ससनांच्या जिविताचो वांटो दी आनी तुज्या भक्ताचो वेळ ससनाक जिवचो संतोश भोगोसो कर म्हूण मागता आमच्या भयणीच्या मोरणा मारिफात दुखेस्त जाल्ल्या तिच्या कुटुंबाक तूं बुजय आनी तांचे दूख थांबोवंक बळ दी म्हूण मागता हे घडये मोरणाच्या तनीर आसल्यांक बऱ्या मोरणाची कृपा फावो कर म्हूण मागता अवघडाक बली जावन अवचित मोर्ण पावल्ल्यांक आनी फावो ती तयाराय नासतना मोर्ण पावतेल्यांक तूं तांचो आसरो आनी आदार जा म्हूण मागता सर्गींच्या बापा आमच्या भयणींच्या मोरणांतय दुखेस्त जाल्ल्या आमकां सर्वांक आदार आनी बरवसो जा आमकां तुज्या भुरग्यांक तुज्या मोगात हांव केदीस वेगळी करिनाका बागार सदांच तुज्या गोपान आमकां सांबाळ आमकां तयार केल्या सर्गारजान आमी येवन पावाशे आमकां तुजी कृपा दी हे आमी मागता तुज्या पुता आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताचे नांवे घे म्हाका सोम्या परतून घे म्हाका घे गोपान तुज्या घे म्हाका सोम्या परतून घे म्हाका घे गोपान तुज्या तुझे विण करसिल्ले दिसते कोडसानेचे
विसर सौम्या विसर घे माका सौम्या परतून घे माका घे गोपान तुझ्या हातांची ये घडी दवरून दोळ्या हुजरी काकोल कर तू मोजे घे माका सौम्या परतून घे माका घे गोपान तुझ्या संसाराक हांव लाभदून गेलो तुका सांडून धरतो आता पोटलो घे माका सौम्या परतून घे माका घे गोपान तुझ्या शानपणी हांव बसता उतरां वायकता कुशे खालतो जाता घे माका सौम्या परतून घे माका घे गोपान तुझ्या मुखा मोळते तुझे नाका सौम्या काढचे मोजा आत्म्या वयले घे माका सौम्या परतून घे माका घे गोपान तुझ्या सासनीक विशेवला बोय प्रकाश तेचेर फांकय तुझ्या गोपांतला बोय घे माका सौम्या परतून घे माका घे गोपान तुझ्या घे माका सौम्या परतून घे माका घे गोपान तुझ्या जना असा एक रान जाका म्हणटा सरकाराक व्हडा सुख संतोषाचो तो गाम ना पिडा त्या गांवान ना मोरान ना काय आकान बागार ससना थंय जियेतेल्याम जियेतेल्याम आमी ससना थंय जियेतेल्याम जियेतेल्याम आमी ससना थंय जियेतेल्याम काम आमचे जाता साबन कचो सोन जाता साबन येतलो एक दीस विशेवासोन जेजो थंयसर मेळटलो आमचो एक व्हड जातालो ससनाक तोडसो ना बांदवो आमचो जियेतेल्याम आमी ससना थंय जियेतेल्याम आमी ससना थंय जियेतेल्याम आमकां सायबीन आमची मान राखून ती आसा सदां सुस्वागत दिमच्या आमकां सर्गां
असतेली आमका ती सर मेलतेली जमसोना आमचे तै वेगळाच्या जिये तेलम आम्ही ससनात जिये तेलम आम्ही ससनात जिये तेलम सत्नांता देवा सुरपुद्वेदरा बापा श्रीगांधीमीच्या रचणारा आणि जेजो ख्रिस्ता त्याच्या एकल्यास पुताक आमच्या सम्याम तो बोलतात मेरे गर्भे संभालो आमकार मरेतान जन्मालो पांच ताका ताणे कोचसले ताका कुसा जडलो तो मेलो आनी ताका आनी पिलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो परतो जिवान जालो सरगार सोडलो सर पदवेदार देवा बापाच्या उजव्याक बसला ते जिव्याने मेल्ल्यांची मनशी बी करूंक येतालो सत्मांता पवित्र आत्म्या कतोळी पवित्र भक्तासो एकतार भक्ताचे भक्षाणे कुडीचे जिवानपण ससनाचे जिविता आमेन आमच्या बापा सरकींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येव तुझे कुशी सरगार जाता तशी संसारार जावं नमान मरिया कुटुंबलेले सुमी तुझे संगाता स्त्री भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीची जेजू नमान मरिया कुटुंबलेले सुमी तुझे संगाता स्त्री भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीची जेजू नमान मरिया कुटुंबलेले सुमी तुझे संगाता स्त्री भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीची जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या ससनाच्या बापा हांव तुका भेटिता तुझ्या हाती मोगाच्या पुताची आमच्या सम्या आणि सुडवंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्माने देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परीक्षणापासून जेजूच्या कठीण कष्टाच्या पसावा मरीपान आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूत जेजूच्या कठीण कष्टाच्या पसावा मरीपान आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूत जेजूच्या कठीण कष्टाच्या पसावा मरीपान आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूत जेजूच्या कठीण कष्टाच्या पसावा मरीपान आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूत जेजूच्या कठीण कष्टाच्या पसावा मरीपान आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूत जेजूच्या कठीण कष्टाच्या पसावा मरीपान आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूत जेजूच्या कठीण कष्टाच्या पसावा मरीपान आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूत जेजूच्या कठीण कष्टाच्या पसावा मरीपान आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूत जेजूच्या कठीण कष्टाच्या पसावा मरीपान आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूत जेजूच्या कठीण कष्टाच्या पसावा मरीपान आमचे आणि सगळ्या संसाराचे कापूत ए भगवंता देवा ए भगवंता बलवंता ए भगवंता हमारा आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर ए भगवंता देवा ए भगवंता बलवंता ए भगवंता हमारा आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर ए भगवंता देवा ए भगवंता बलवंता ए भगवंता हमारा आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर ससना सोविशे सर्वेस पोराती काला बय आणि निरंतर प्रकाश तिचेर पांकय ससना सोविशे सर्वेस पोराती काला बय आणि निरंतर प्रकाश तिचेर पांकय
प्रश्नांच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्याने सडवंदरा जेजू क्रिस्ताची कुडणी रगत आत्मो आणि देव पण आमच्या भक्ताच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परीक्षणापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. हे हे भगवंता भगवंता देवा हे भगवंता बलवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. हे भगवंता देवा हे भगवंता बलवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. हे भगवंता देवा हे भगवंता बलवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. ससना सोविशे सर्वे स्फोराती कालाबोय आणि निरंतर प्रकाश तिचेर फांकय. ससना सोविशे सर्वे स्फोराती कालाबोय आणि निरंतर प्रकाश तिचेर फांकय. आमच्या भक्ताच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परीक्षणापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. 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 हे भगवंता देवा हे भगवंता बलवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. हे भगवंता देवा हे भगवंता बलवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. हे भगवंता देवा हे भगवंता बलवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. ससना सोविशे सर्वे स्फोराती कालाबोय आणि निरंतर प्रकाश तिचेर फांकय. ससना सोविशे सर्वे स्फोराती कालाबोय आणि निरंतर प्रकाश तिचेर फांकय. आमच्या भक्ताच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परीक्षणापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. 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 आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर.
आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बलवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बलवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बलवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. सस्नासो विषे सर्वेस्पराधी काळाभय आणि निरंतर प्रकाश तिचेर फांकय. सस्नासो विषे सर्वेस्पराधी काळाभय आणि निरंतर प्रकाश तिचेर फांकय. ससनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुज्या हाती मोगाच्या पुताची आमच्या सुमी आणि सुडवंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण जेजूच्या कठीण कष्टाच्या पसावा मरिपान. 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 सगळ्या संसाराची काकूत. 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 हे भगवंता देवा, हे भगवंता बलवंता, हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बलवंता, हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बलवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. सस्नासो विषे सर्वेस्पराधी काळाभय आणि निरंतर प्रकाश तिचेर फांकय. सस्नासो विषे सर्वेस्पराधी काळाभय आणि निरंतर प्रकाश तिचेर फांकय. नमारण्य काकुलतीचे मये नमनमच्या जीवा अमृताने बरवशा तुका मिवलो मरता आणि देशी वेची बलका या दुखाच्या कोणून दसता अस्कार उसका सड आम्ही तुका अर्दान करता. ते तू आमचे सकै ते तुझे काकुलतीचे दळे आमचे वयर पडटे आणि आपदेश उपरांत तुझ्या कुशीचे सदै फळ जेजू का आमकां दाखय. हे दयाळी, हे मोगाळी, हे दुलोभी आमकां मरे. भगवंती देवाची माये आम्हा पसत विनंती कर. सांजवा प्रमाणेच वर्ता जेजूचे मोल उपरांत जेजू घडोवंक आसले ते सकट घडले म्हूण जाणा जावन पवित्र पुस्तकांत बरोवन आसलेले जारी जमचे खातीर म्हणालो. म्हाका ताण लागल्या. ते सिरक्यान भरलेले एक आयदन आसले. ताणें एक दर्या आल्मे त्या सिरक्याक बुडयले आणि तो एक इसपाचे बडयेक लावन ताच्या वंटाक धरले. जेजून तो सिरको सकताच म्हणले संपंदले आणि तकली बावगोवन आपलो हातमो ओपून दिलो. सर्वेस्पराचे उतार. देवाचे उडप. मोगाच्यानो आमचो मोग करच्या बापा लागीं आमच्या देवादीन जाल्ल्या भयणी पासत आमी प्रार्थया.
मोगाळा बाप्पा आमकां सर्वांक जिविताचे देणे दिवन तुज्या अमार जिवितांत आमकां भागीदार केलाय. ह्या जिविताचे मोल समजून सदांच तुजे ते उपकारी मनान जियोंक आमकां कृपा दी म्हूण मागता. बापा आमचे प्रार्थना आयक. ह्या संवसारांत अंतरलेल्या आमच्या भावा भयणींक ससनाच्या जिवितांत वांटो दी आनी तुज्या भक्त सवे ससनाचो संतोष भोगूंक फावो कर म्हूण मागता. आमच्या भयणीच्या मरणा मारिपात दुखेस्त जाल्ल्या तिच्या कुटुंबाक तूं बुजय आनी तांचे दूख थांबोवंक बळ दी म्हूण मागता. ह्या संवसारांत तुजी आनी हेरांची सेवा कर. आमचे वर्णी फुडें गेल्ल्या गवळ्यांक धार्मिकाक आनी भावार्थाक ससनाच्या जिवितांत वांटो दी म्हूण मागता. ह्या गये मरणाच्या तरेन आसलेल्याक बऱ्या मरणाची कृपा फावो कर म्हूण मागता. अवघडाक बळी जावन अवचित मरण पावलेल्याक आनी पावती तयारेन आसतना मरण पावतेल्याक तूं तांचो आसरो आनी आदार जा म्हूण मागता. तुजी खुशी जावं तुजी खुशी हांव तुज्या हातान दळलो माती जाय कितें तुका कर तूं आतां तुज्या हातांत ओपन दिता. तुजी खुशी जावं तुजी खुशी उज्यान तुज्या हेम काळीस पारकी नेतर ते कर तूं हिमापुरी रडून हांव मागता काल ते पोणे. तुजी खुशी जावं तुजी खुशी राजवट सलय आत्म्या वेली स्पिरितान बरोवन जामच्या कवे तुजी साक सगल्या लोकांमध्ये. तुजी खुशी जावं तुजी खुशी आपयलाय भयणे तुजे सरशी दिसासनीक विशीं आत्म्याक तिच्या भक्त्याक तुका ससना घरान तुज्या. म्हणता देवा सर पदवीधरा बापा सर्गाने विचार असणारा आमच्या सुम्या तपद्यातले गर्भे सांभाळलो आमकार मरेतान जन्मालो पण सगळे तका ताने कोर्स असले तका कुठचा जडलो तो मेलो आणि काल के पिलो तो मेल्यामध्ये देवलो तो कोचून घेऊन गेलो सरकार सोडलो सर पदवीधर देवा बापाच्या उजव्याक बसला तेंकां दिव्याने मेल्यांची मुन्सिपी करूंक येतालो सतमाता पवित्र आत्म्या कथोलीक क्रिस्तबेक भक्ताचो एकतार भक्ताचे भक्षाणे कुडीचे द्वंदपण ससनाचे जिवीत आमेन. तुझे राजम कायम तुझे कुछ सरकार जाता तिथे संसाराचा आमचो विस्तृत ग्रास संपत्ती
एकच प्रेम भरलेले सभी तुझे संगत स्त्री आम्ही त्यातून सदैव आणि सदैव पाम तुझे कुशीत भगवंते मरे देवाचे मे आम्हा पाप्या काते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा रामेन भगवंते मरे देवाचे मे आम्हा पाप्या काते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा रामेन भगवंते मरे देवाचे मे आम्हा पाप्या काते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा रामेन जसं दे तसं आता आणि सदा सर्वता आमेन आमच्या बापा सरकींच्या तुझे नाव पवित्र जाऊ ये राज हम कहियो तुझे खुशी सरकार करता किसी कधी नेहमी आमचे सुकलेले आंबक्षिता तसे आमचे पातका आणि आमका ताळणेन पडोवन दिव नाका पूण वाईटांतले आमका निवार भगवंती मरे देवाचे मे आम्हा पाप्या खाते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा रामे भगवंते मरे देवाचे मे आम्हा पाप्या खाते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा रामे भगवंते मरे देवाचे मे आम्हा पाप्या खाते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या भगवंते मरे देवाचे मे आम्हा पाप्या खाते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या कळे आमेन भगवंते मरे देवाचे मे आम्हा पाप्या खाते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा रामेन भगवंते मरे देवाचे मे आम्हा पाप्या खाते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा रामेन भगवंते मरे देवाचे मे आम्हा पाप्या खाते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा भगवंते मरे देवाचे मे आम्हा पाप्या खाते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा भगवंते मरे देवाचे मे आम्हा पाप्या खाते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा भगवंते मरे देवाचे मे आम्हा पाप्या खाते विनाते कर आता आणि आमच्या मरणाच्या जसं दे तसं तान सदा सर्वता आमेन मोक्षाचे तिचे पाकाते अपोक्षी यमकडाचा उजाडले ती का निवार सोमेश्वरम्या सर्ग तुझे कापोटीचे अधिकच आसल्या सर्गात वर्णपा ससना सविषेव सर्वेस पोराते काला बोय आणि निरंतर प्रकाश तिचेर पांकय ससना सविषेव सर्वेस पोराते काला बोय आणि निरंतर प्रकाश तिचेर पांकय सर्वेस पोराती काला बोय आणि निरंतर प्रकाश तिचेर पांकय दुसरो मिस्टर सोमीचेचो तांब्या बाजू जन्मदाते मार मागतात आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राजम कायव तुझे कुशी सरगार सता तशी संसारान जावं आणि आम्ही आमचे सुकलेल्या कुशीता तसे आमचे भक्तां बघोस आणि आमकां काढले पडोनी नाका उलवाई करणे आमकां
नमान मुरिये कृपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीं फॉल तुझे कुशीचे जिस नमान मुरिये कृपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीं फॉल तुझे कुशीचे जिस नमान मुरिये कृपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीं फॉल तुझे कुशीचे जिस नमान मुरिये कृपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीं फॉल तुझे कुशीचे जिस नमान मुरिये कृपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीं फॉल तुझे कुशीचे जिस भगवंती मरिये देवाच्य में अमोपिया का तीर्वणाधिकार आतानिम चामरण चकली रामेन नमान मुरिये कृपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीं फॉल तुझे कुशीचे जिस भगवंती मरिये देवाच्य में अमोपिया का तीर्वणाधिकार आतानिम चामरण चकली रामेन नमान मुरिये कृपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीं फॉल तुझे कुशीचे जिस भगवंती मरिये देवाच्य में अमोपिया का तीर्वणाधिकार आतानिम चामरण चकली रामेन नमान मुरिये कृपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीं फॉल तुझे कुशीचे जिस भगवंती मरिये देवाच्य में अमोपिया का तीर्वणाधिकार आतानिम चामरण चकली रामेन नमान मुरिये कृपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीं फॉल तुझे कुशीचे जिस भगवंती मरिये देवाच्य में अमोपिया का तीर्वणाधिकार आतानिम चामरण चकली रामेन नमान मुरिये कृपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीं फॉल तुझे कुशीचे जिस भगवंती मरिये देवाच्य में अमोपिया का तीर्वणाधिकार आतानिम चामरण चकली रामेन नमान मुरिये कृपेन भरले समी तुझे संगाता स्त्री आंबितेतून सदैव आणि सदैवीं फॉल तुझे कुशीचे जिस भगवंती मरिये देवाच्य में अमोपिया का तीर्वणाधिकार आतानिम चामरण चकली रामेन महिमा बापाक आणि महिमा पुताक आणि महिमा पवित्रात्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन ये मोजा जेजू आमची पातका आमका बोक्सी जम कोणाच्या उजांतले आमका निवार सोमे सत्म्या संकंतीची काकुलतीची आदिगत रसल्यां सर्गावरून पावय पगाळ भाव बहिणीनो आमची बहीण देवान तिका ताच्या घरा आपयला आसता तिच्या मरणा वरवीं आमी दुखेस्त जाल्या तिच्या आत्म्याक सोसनाचो विशय मागया देवाच्या घरा निरंतर जिवीत जिवचे फक्त तेणे तिका हो करून दी म्हणून ह्या वेळार आमी मागया कष्टात येयल्यानो येया ओझन भोगतेल्यानो येया दितलो विशय तुमकां कष्टात येयल्यानो येया ओझन भोगतेल्यानो येया दितलो विशय तुमकां तुका म्हजी खण जावंक पावल्यांत सगलो दीस आनी रात खंय आसा देव तुजो म्हणून दुस्मान खेंडून आसतात कष्टात येयल्यानो येया ओझन भोगतेल्यानो येया दितलो विशय तुमकां कित्याक आत्म्याक अंतिश्ट जालाय सुस्कारचे सोडाता बरवोसो ताचेर तोच तुका सांबाळतलो सदां कष्टात येयल्यानो येया ओझन भोगतेल्यानो येया दितलो विशय तुमकां
दिसाचे तो म्हाका मोगान दयेन सोलून व्हरता, रातीचे वेळी हांव किर्तनान ताचे भजन करता. कश्टात येल्यानो येया, वचन भोगतेल्यानो येया, दितलो विशेवाम तुमकां. सर्वेस्पर तुमचे सवय असो, तुमचे सगळे असो. प्रार्थुया. सर्वेस्परा काकुळतीन आमची मागणी आयकोन घे. तुझ्या साकर नी हिल्डाची आत्म्याक ह्या संवसारांतले भायर सरूंक तुवें फरमायलाय. तिका सर्गीच्या सुखाक पावय आनी तुज्या भक्ताची सांगातीन कर. आमेन. काकुळतीच्या बापा आनी सर बुजवणेच्या देवा, तूं सुस्तीक मोगान आमची जतन करताय आनी मरणाचो काळोख जिविताच्या उजवाडान बदलताय. दुकान सुस्करतेल्या तुज्या साकरांचे तुजी दिश्ट घाल म्हूण आमी खलतेपणी प्रार्थाव. सर्वेस्परा जा तूं आमचो आसरो आनी भोल आनी ह्या दुखाच्या काळोख आनी वेळा पातावन तुज्या मुखामलाच्या उजवाडाक आनी शांतीक आमकां उबार. तुज्या पुतान आमच्या समयान आपण मरण आमच्या मरणाचो नाश केलो आनी पुनर्जीवन जावन नवें जिवीत आमकां दिलें. आमी ताचे सशी दावोशें कर आनी ह्या विनाशी जिविता उपरांत आमच्या दोळ्यांतली सर दुखां पुसून बेतले तेय आमच्या भावा भयणी कडेन आमकां एकवटाय. क्रिस्त आमच्या समया वरवीं सस्ना सोविशे सर्वेस्परा तिका लाभय आनी निरंतर प्रकाश तिचेर पांगय. सस्ना सोविशे सर्वेस्परा तिका लाभय आनी निरंतर प्रकाश तिचेर पांगय. मोगाळ भाव भयणीनो, आतां आमची भयणीची कूड आमी देव मंदिराक वचचे.
देवा तुझे सरशी पैना तरी असता सूर्य तरी देवता मुझे काळते स्वप्नातच म्हाका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी तुझे सशी कुसापणी म्हाका ओळतो लागी गायान मुझे तुका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी पैना तरी असता सूर्य तरी देवता मुझे काळते स्वप्नातच म्हाका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी तुझे सशी देवा तुझे सशी कुसापणी म्हाका ओळतो लागी गायान मुझे तुका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी पैना तरी असता सूर्य तरी देवता मुझे काळते स्वप्नातच म्हाका तुझे सशी देवा
तुझेच श्री देवा तुझेच श्री तुझेच श्री देवा तुझेच श्री कुसांपुनी म्हाका ओळखू लागी गायान मुझे तुका तुझेच श्री देवा तुझेच श्री देवा तुझे बसता भागी तो तुझ्या उतरा प्रकार सोलसो ना तो मरण पडेसो वाटेली तो नव्या जीवितासो कोणालागी वचो आमी तुझे दयासात उतरा जिविताची देखूना तुका आमी तरी मोगामी तुझो करता ओळेवना तुका केगाळारी आमी पातयेता तुझे तीर बसता बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमचे पासत मरण पुनर्जीवन जाल्ले आमच्या सोम्या जेजूची कृपा देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोवे आसो बोमोगाच्या बाबांनो आनी भयणीनो मनशांचें जिवीत ह्या संवसारांत दादोसकाय हाडटा पूण तांचें मरण आमकां दूख हाडटा तरी बाबर्थाच्या दिश्टीन आमी ह्या संवसाराक दोळे दामताव पूण सर्गींच्या राजांत नव्यांत उडतल्या म्हणली बसवणी सोमी आमकां दिता देखून जानवायाच्या ग्रंथांतलीं उतरां पिकलेले केस प्रायवंतांची जानवाय पूण नितळ चिनी उतर प्राय पिशांच्या दोळ्यांक ती मेल्ली म्हूण आमकां भोगलें तरी ती देवा सांगाता अमर जिवितांत जियेतात आमच्या भयणीक हिल्डाबायक देवान 105 वर्सां ह्या संवसारांत जियोवचें देणें दिल्ल्या पासत आयच्या दिसा देवाक आमी अर्गां दिता आसतना एक आवय जावन ह्या कुटुंबांत मलगडो सांदो जावन आपल्या भुरग्यांच्या बळांचें पोशण मार्गदर्शन आनी तांकां बऱ्या वाटेक पावोवंक ह्या आमच्या भयणीक देवान कुमो केल्ल्या खातीर देवाक आमी आज अर्गां दिता आसतना ह्या भयणी पासून आमी मागया सर्गींच्या राजांत
ह्या आमच्या भयणीन आपल्या आवयपणा मरी फात दाखयल्ल्या मोगा मायपासाक सगळींचो मोगाचो जागो तिका फावो जावं दी. तिच्या जिवितांत केल्ले ल्हानशे सॅक्रिफीस भुरग्यां बाळां खातीर कुटुंबा खातीर केल्ले ते सॅक्रिफीस देवाच्या राजांत गोवांच्या खणा बरी ह्या तेस्त फळ दिवंक सोकोन दी म्हूण आमी मागया. सांगत आस ह्या आमच्या भयणीचो मोग केल्ल्या आनी तिच्या उतर प्रायेर जतन घेतलेल्या दुखेस्त कुटुंबाक सर पदवेदार देव बसवण पाठोवन दी आनी सर्गींत हांव ह्या आमच्या भयणी मरी फात ताची आशिर्वादां ह्या कुटुंबाचेर वतून दी म्हूण आमी मागया. प्रार्थुया. सर पदवेदार देवा आमच्या बापा, तुजो पूत मेलो आनी मरणांत तो पुनर्जिवन जालो म्हणून बावरतना आमी वळखून घेता. ताचे सोबाने मरण गेल्ल्या हिल्डा आमच्या भयणीक ताचे वरवीं संतोशान पुनर्जिवन जावंक फावो कर म्हूण आमी मागता. आमच्या सोमया तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुजे सोबे पवित्र आत्म्याच्या एकपणांत जियेत आनी राजवट चलयता सासनाच्या ससना. सांपावलून कोरीत घरांक बरयल्या दुसऱ्या पत्रांतले वसाप. भावा भयणीनो, संवसार आसा ते आमचे बिडार म्हणजे कूड मोडलो आमचो तांबू मोडून गेलो जाल्यारय देवान तयार केल्लो म्हणजे हातांनी बांदीन आसलेलो ससनाचो निवास आमकां सरगार तयार आसा म्हूण आमी जाणाव. ह्या पासून आमी सदांच दैरांची येताव. आमी कुडींत वस्ती करिसर सोम्यातावन पयस आसा म्हूण आमी जाणाव. कित्याक आमी आमच्या दोळ्यांचे दिश्टीन न्हय बगार भावार्थाच्या उजवाडान चलताव. आमचे दैर विशेष देखून आमचे हे कुडीचे बिडार सोड सोम्याच्या घरा वचून रावचे बरें म्हूण आमकां दिसता. देखून आमी सोम्या सवे आसूं वा ताचे तावन पयस आसूं ताका मानवण चलचो आमचो एकच उद्देश. कुडीच्या जिवनांत केल्ल्या बऱ्या वा खोट्या कामांचो प्रतिफळ आपणाक लाभचे खातीर हर एकल्यान देवाच्या निती आसना उजीर जरतेक उबे रावचे पडटले. सर्वेस्पराचे उतार. Servis por mozo dos mozo daro. Servis por mozo dos mozo daro. Servis por mozo dos mozo daro. कोणा घावे भेसा सर्वेस परस म्हज्या जिविताचो आधार. कोणा घावे कापूंक सर्वेस पर मोसो सर्वेस पोरा लागी हांवें मागला आतां तीच म्हजी आशा. सगळ्या म्हज्या जिवितांत सर्वेस पोराचे घरी हांवें बिडार करूं. सर्वेस पोराचे सुवादेकपण साकून ताच्या खुशी हांवें समजून घे. सर्वेस पर मोसो सर्वेस पोरा तुका उलो मारता म्हाका म्हजी दया कर म्हाका साप्ती.
तुझे सदरे मुखार हांव येता तुझे मुखामोळ म्हजी तवली पयनाका सर्वेस्पर म्हजो उस्वार तोच म्हजो दारो सर्वेस्पर म्हजो उस्वार तोच म्हजो दारो सर्वेस्पर तुमचे सोवे आसो सांजुवां प्रमाणे जेजू क्रिस्ताचे सुवार्ता ते वेळी जेजून लोकांक म्हळें बापान म्हज्या अधीन केल्ले सगळे म्हजे सरशी येतले आनी म्हजे सरशी येतल्याक हांव केदीस पयस करिसो ना कित्याक हांव सर्गींत हांव देंवन आयला म्हजी कुशी करूंक न्ही बगार म्हाका धाडलेल्याची कुशी करूंक म्हाका धाडलेल्याची कुशी ही ताणें म्हज्या अधीन दिल्ल्यांतल्या एकल्याक सयत हांवें होगडायनाये बगार निमाण्या दिसा तांकां हांवें जिवंत वटयजय म्हूण पुता देखतल्या आनी सत्मंतल्या प्रती एकल्याक सस्नीक जिवीत मेळा जाय इस म्हज्या बापाची कुशी हांवें तांकां निमाण्या दिसा जिवंत वटयतलो सोम्याचे शुभ वर्तमान क्रिस्तताई मोगाळ भवनो आनी भयणीनो आनी दुकेस कुटुंबाच्या सांद्यानो भगवंत मदर तेरेसा तिणें जायत्या दुबळ्यांची पिडेस्तांची सेवा केल्ली आनी ह्या वेळार तिच्या जिवितांत एक घडिल्लें घडीत एकलो पिडेस्त ताच्या मरणाच्या तडीर आसलो आनी ह्या संदर्भार मदर तेरेसा त्या व्यक्तीचे हात धरता आनी अशें ती म्हणटा तूं सदांकाल तुजो मोग करच्या बापाच्या घरा वेताय म्हूण आनी तिणें इतलें म्हणलेंच त्या पिडेस्तान आपलो प्राण सोडलो मोगाळ भाव भयणीनो आमी हर एकली ह्या संवसाराचें जिवीत जियोवन बापाच्या घरा आमी येता देखून पयल्या सुवातेर आमी उडास दवरूंक जाय ह्या संवसारार आमचें जिवीत एक पोयन
आणि ते पयन शाश्वत न्ही. सांत पावल आपल्या पत्रांत म्हणटा, आमी जियेतांव वा मरतांव हे सगळे देवा खातीर. पळय, एकलो कोणी मनीस एका राती खातीर खंय भायर लॉड्जाक रावोंक गेल्लो, थंयसर ताचें लागेज सगळें तें उक्तें करिना, कित्याक ताका कळीत आसा हांव एक रात मात्र ह्या लॉड्जांत ह्या रुमांत हांव रावता म्हूण. तशेंच मोगाळ भाव भयणीनो, ह्या संवसारार कोणी आमी शाश्वत जावन जियेना, कित्याक आमी जोडतांव जावंक पुरो मान, गौरव वा पयशे, आस्पदीक ते सगळे आमी मरतना आमचे सवय आमकां व्हरूंक जायना, कित्याक आमचें जिवीत ह्या संवसारार तात्कालीक जावन आसा. पूण ह्या संवसारी जिवीत जियेत आसतना आमकां हर एकल्यांक दिल्ले मिसाव आमी जारी करूंक आसा, कित्याक ह्या संवसारार आमी जियेतांव देवा खातीर, देवाचो मोग करूंक आनी पेल्याचो मोग करूंक. देखून आमी उडास दवरूंक जाय आमचें जिवीत ह्या संवसारार तात्कालीक म्हणून. दुसऱ्या सुवातेर आमचो भावार्थ मरणाक अर्थ दिता. सांत पावल परत आपल्या पत्रांत सांगिल्लें आमी आयकलां, हांव म्हजें धांव धांवलां आनी म्हजें झूज हांव झुजलां. आमकां कळीत आसा रनिंग रेस, धांवणी, आनी थंयसर सबार कलगाडी धांवतात आनी एक वा दोग जण जिखतात, पयले वा दुसरे, आनी कोण जिखता रनिंग रेस तो आखेर मनीस धांवता आसतना त्या एंडींग पॉयंटा पावता आसतना तो सोन्न फाटी येना. ताका धांवोंक जायना जाल्यारय, ताका कश्ट मारता जाल्यारय तो धांवता आनी तो त्या खेळांत जिखता. आनी ह्या जिखल्या वरवीं ताका कितें लाभता? ताका संतोश येता, ताका खुशी जाता, कित्याक हांव धांवलो पुरो जाल्यारय हांवें सोडूंक ना, म्हजी धांवणी हांवें संपयलां म्हूण. तशेंच मोगाळ भाव भयणीनो, आमच्या संवसारी जिवितांत कितलें कश्ट आसा जाल्यारय, पिडा आसा जाल्यारय आमी अर्द्यार आमचें जिवीत सोडूंक ना. बगार आमी जिवीत ह्या संवसारार आमी जियोंक जाय आनी तें येसस्वी रितीन हें जिवीत आमी संपोवंक जाय, तें गरजेचें जावन आसा. आनी हाच्या सांगाता आमी भावार्थी जिवीत आमी जियोंक जाय. पवित्राना वेळार आमी देवाची भुरगीं जाताव आनी ताच्या उपरांत सक्रामेंत आमी स्विकार करताव आनी हे सगळे सक्रामेंत आनी आमच्या भावार्थी जिवीत आमकां देवा सरशी पावोवंक आमकां कुमो करता. आमचें जिवीत तें कृपेचें करता. देखून मरणांत आमचो भावार्थ आमच्या मरणाक अर्थ आनी दिता. तिसऱ्या सुवातेर मोगाळ भाव भयणो, आमचें तें आसलो बरवसो आमकां सस्नीक जिवीत जियोंक आदार. जेजून सांगलें, हांव जावन आसा पुनर्जिवंतपण, हांव जावन आसा पुनर्जिवंतपण. जेजू ह्या संवसारी आयलो आनी आमच्या पातका खातीर तो क्रुसार मेलो आनी सुमयान परगड जिवितांत सांगलें आनी ताच्या उपरांत पुनर्जिवन जाल्ल्या उपरांत आपल्या शिसांक दिश्टी पडोवन सांगलें, हांव सर्गार वेता आनी थंयसर तुमकांय हांव आपोवन व्हरता. आमच्या दिसपट्ट्या जिवितांत आमी सबारपटी सांगचें आसा, सूर्य बुडतना दीस आखेर जालो म्हूण, पूण तोच सूर्य आनी एका कुशीन उजवाड दिता. तशेंच मोगाळ भाव भयणीनो, आमी ह्या संवसाराक मरता वय, पूण आनी एका संवसारार सर्गींच्या राजाक आमी सस्नाक आमी जियेताव आनी थंयसर सदांकाल आमी जियेताव. देखून मोगाळ भाव भयणीनो, आज आमच्या भयणीच्या मरणा दिसा आमी उडास दवरूंक जाय. आमचें जिवीत ह्या संवसारार तात्कालीक आनी आमचें तें आसलो भावार्थ आमकां कितें दिता? आमच्या जिविताक अर्थ दिता आनी आमचें तें आसलो बरवसो आमकां सस्नाच्या जिविताक व्हरून पायता. देखून मोगाळ भाव भयणीनो, आज आमच्या भयणी खातीर आमी मागया, तिच्या आत्म्याच्या सल्वासवा खातीर आमी मागया,
तशेंच आमी ह्या संवसारात जियेत आसतना भावार्थान मोगान आनी मोगसाण्याच्या स्पिरितान जियोवच्या खातीर आमी मागया. सर्वांनी आमी देवाचो थाळो आमच्या जिवितांत आमी आयकुया. सोम्या थंय आमी विस्वास दवरून आमचें जिवीत ह्या संवसारार काळोखांत आखेर जायनासतना बागार सस्नाक बाळतेल्या त्या उजवाडाच्या संवसारार पावच्याक ह्या मिसा वेळार आमी मागया. आमेन. सर्व आमी उबी रावया. सरली आमच्या बहिणी पासत सांगत आसा दुखीस्त कुटुंबा पासत आमची मागणी सर्गेंच्या बापाक आतां आमी मिटोवया. मोगाला बापा, पवित्र सभेच्या सर गोवल्यांनी तिच्या सांद्यांक क्रिस्ताच्या मोरणाने जिवंतपणाचो अर्थ उगडप करूंक तांकां आदार दी म्हूण मागता. तुमची जबाब बापा आमचे मागणे आयक. बापा आमचे मागणे आयक. सरल्या आमच्या भयणींक ससनांची शांती लाभय आनी तुज्या मुखामलचो प्रकाश ताचेर पांकय म्हणून मागता. बापा आमचे मागणे आयक. आमच्या भयणीच्या मरणाद्वारे दुखेस्त जाल्ल्या तांच्या कुटुंबांक तूं मोगान बुजय. मरणा वरवीं ह्या कुटुंबांक भोगचे ते रितेपण तुजे आजारपणान तूं भरती कर म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. यात्री पळयना नासत्या आमी सरल्या आमच्या भयणींची बरी देख घेवन आमच्या मरणाच्या दिसाक आमी तयार रावंक आमकां फावो कर म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. उतार प्रायर पिडेंत आनी अस्कतायेन दीस रात सरच्या आमच्या मालगाड्यांक तुज्या बोलान भर आनी तांच्या कुटुंबाच्या सांद्यातावन तांकां फावो ती जतन मोग ससाय मेलाशे कर म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. ससनाच्या आनी सदां जिवच्या जिव्या आनी खऱ्या देवा, तुजे थंय आसा जिवीत, संपूर्णपणाचें जिवीत आनी असल्या जिविताक तूं आमकां आपयताय. आनी ह्या जिविताचो उलो जोडून तुजे थंय आयलेल्या हिल्डाबाई आमच्या भयणीक तुज्या गोपांत घे आनी तुजो तो खरो विशेव, खरें समाधान, संतोष तिका फावो कर. सांगत आस तुजी सर्गींची आशिर्वादां तिचे मरीफात दुखेस्त कुटुंबाचेर, तिच्या भुरग्यां बळांचेर तूं पांकय. हे आमी मागता तुज्या मोगाळ पुता जेजूचे नांवी. आमेन. भावना भयणीन आमी सुमीस्थानी हिल्डा आमच्या भयणी पासत भेटोवचें बलिदान सर पदवेदर आमच्या मोगाळ बापाक मांडटा तसलें जा म्हूण मागात. दयाळ बापा, आज आमी मातयेक लायता ती आमच्या भयणी पासत
हो परीकपणाचो यज्ञ आमी तुका भेटयता. तिच्या आत्म्यांत कसलेंय फातकाचें खत उरलां जाल्यार दयाळपणी तें धुवन काड आनी तुजें सुख बगूंक तिका व्हर. हें आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. सर्वेस्पर तुमचे सवे आसूं. आमची काळजां उबारुया. सर्वेस्वरमच्या देवाक दिन वासुया. सर्वेस्परा पवित्र बापा सरपदवेदर आणि सासनाच्या देवा सर्व खाळी आणि सर्व थंय जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिन वासूंक फावो. हो खाय दोणी तिसोणी आमच्या फायद्याचो. मरणांतलो जिवन जाल्ल्या जेजू वरवीं आमकांय बागी पुनर्जिवनपणाचो बरवसो उदेलो. मरण कोणाक सुकोना म्हूण आमकां दूख भोगता तरी आमार जिविताची बसवणी आमकां बसवण दिता. सर्वेस्परा तुज्या बावर्त्यांचें जिवे सरण तें बदलता. हें संवसारांतलें बिडार मोडून वेता आनी सरकार सस्ताचो निवास तयार जाता. देखून आतां देवदूतां बराबर आनी सर्गींच्या सरदळ बारां संगाती तुज्या मायमेचें किर्तन आमी निरंतरी गायता. बापा खरोच तूं पवित्र आनी तूं सगळ्या पवित्रपणाची जर तुज्या पवित्र आत्म्याक धाडून हिंदनी पवित्र कर म्हूण आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत. आपलेच कुशीन कश्ट मरण सोसूंक वेच्या आदीं ताणें उंडो घेतलो. तुका दिन वाचून तो मोडलो. तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें हो तुमी सोमेस्त घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमचे पासत समर्पणची. तेच परी जेवण जातच ताणें खालस घेतली. तुका नव्यान दिन वाचलो. ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें तुमी सोमेस्त घेयात आनी हांतलें पियेयात. ही म्हज्या रगताची खालस नव्यानी सासणी खराराचें रगत पातकांचें बक्षाने मेळच्या तुमचे पासत आनी सोमेस्त मनशां पासत हें वारवूतलें. हें म्हज्या उगडसा करात. बावर्ताचो गुट परगटुया. बापा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जिवनपणाचो आमी भक्तीपणी उडास करता आनी हो जिविताचो उंडो सरबणेची खालस तुका समर्पिता.
तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केलाय देखून आमी तुका दिन वचनाव आनी जेजूची कूड आनी रगत सेवतल्या आमी सुमेस्तां पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा अख्ख्या प्रथमेचेर विस्तारले तुजे पवित्र सभेचो बडास कर आनी लियो आमच्या बागेवंत बापा पिटर पावल आमच्या गुवळी बापा आनी सगळ्या सख्य वर्गा बराबर तिका प्रतिमोगान वाडय. सर्वेस्परा तुज्या साखरनी इळ्ळाची काकुळत कर. तिका ह्या संवसारांतले तुवें आपोवन व्हेली. जशी पविस्थाना वरवीं जेजू बराबर ती मेली तशेंच ताचे बराबर ती पुनर्जिवन जावं. पुनर्जिवंतपणाचो बरवो सोदून मेल्यांत ते आमच्या भावा भयणीची काकुळत कर. तांकां आनी तुजे इश्टागती मेल्या समेस्ता तुजें परजळीत मुखामळ पळोवंक फावो कर. आम्हा समेस्तांची दया कर म्हूण आमी मागता. आमकां रिमरये देवाचे माय संगती भगेवंत जुजे तिचो पती भगेवंत धर्मदूता आनी सर्व काळी तुका मानवल्यांत त्या सगळ्या भक्तां बराबर सस्नाच्या सुखान आमकां वांटो दी. तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. तियास जेजू वरवीं तियास जेजू संगता तियास जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सरपद्वेदार भापा सर्वंदनांनी वैभाव तुका सस्नाच्या सस्ना. आमच्या सडवंदराची आज्ञा आमच्या काळजा मनात दवरन ताणें शिकयलेलें प्रार्थन सांगत आमी मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं. तुजें रास आमकां येवं. तुजे कुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेल्या बक्षिसांव तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताळें पडोवंक दिवं नाका पूण वायटांतलें आमकां निवार. सर्वेस्परा सर वायटांतले आकांतांतले आणवरांतले पिडे शिडेंतले तूं आमकां निवार. दया करून ह्या जिवितां सवस्थकाय समाधान संतोष आमकां दी. सर्गींचें भाग आनी आमच्या सडवंदरा जेजू क्रिस्ताची येणे प्रभोशनात रेखतल्यांक आमकां तुज्या उदार काकुळटीन सर पातकांतलें सुटय आनी सर्व आकांतांतलें वाटाय. सुम्या जेजू क्रिस्ता तुमच्या धर्म तामणी तुमकां शांती दवरता. म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण ज्या पवित्र सभेच्या भावार्थाचेर दीस घाल. तुज्या कुशे प्रमाणे ताका शांती दी आनी एकवटांत सांबाळ. तुजी येता निरास वर्सलयताय सासनाच्या सस्नाक. सुम्याची शांती सदांकाल तुमचे सोबे आसूं. एकामेकाक शांती पाठोवया. संसाराचे पाप करतेले आमची काकुळत कर. देवाचे शेले संसाराचे पाप करतेले आमची काकुळत कर. देवाचे शेले संसाराचे पाप करतेले शांती दे. आमकां शांती दे. पळया पुनर्जिवंत क्रिस्त आमकां पुनर्जिवंतपण बसयल्लो. देवाची शेळी संवसाराचें पाप करता ती आनी शेळयेच्या जिवनाक आपयली आमी सुमेस्त सुभागी. सुम्या तूं आमी जेपतरे आमचें म्हाका फवना पूण ज्या उतरणच म्हाका भलायकी मेळटली. क्रिस्ताची कूड आनी रगत आमकां सस्ताच्या जिविता सांबाळूं.
प्रार्थुया. प्रितीवंत बापा, ह्या आमच्या संवसाराच्या पयल्या वेळार तुज्या पुताचें मांस आनी रगत आमच्या वाटेचें जेवण जावंक तुवें दिलें. तर ह्या पवित्र जेवणान तुवें पसलेल्या हिल्डा आमचे भयणीक सस्तांच्या जेवणाक आतां बसय म्हण आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. सर्व आमी बसया.
बोमगछनो सगळ्या फिरगस कुटुंबातर्फेन अंतरलेल्या आमच्या बहिणीक हिळ्ळाबायक सस्तांचो विशेव मागता आनी दुखेस्त कुटुंबाक बुसावण पाठयता. सरल्या आमच्या बहिणीच्या आत्म्याक शांती मागून हप्त्याचे मीस परवां ब्रेस्तरा सकाळी 9 वरांक दवरला. दुखेस्त कुटुंबान विनंती केल्या की तुमी सुमेस्ताने येवच्याक मिसाच्या बलिदानांत हाजीर जावन आमच्या बहिणीच्या आत्म्याक शांती मागच्याक. आतां कुटुंबातर्फेन सदल्या आमच्या बहिणीच्या आत्म्याक शांती मागून श्रद्धांजलीचें उतरां भेटयता रिटा टिचर. मरण आनी जनन दिवचे एकाच देवान. एक कुशीक संतोष, दुसरे कुशीक दूख. लगभग 85 वर्साचे संतोष आज मरणान संपताना बघता हेच न्हय जीवन. आज तुका, फाल्यां म्हाका. आमची भयण देवादीन हिल्डा मोंतेरो शांतीच्या गांवांक पयन करून गेल्या. मोगाच्यानो तुमकां समेस्तांक देव बरो दीस मागता. देवादीन भयण हिल्डा मोंतेरो निमाणे आदिवस मागोवंक आनी तिच्या मोगाच्या कुटुंबादारांक बुजोवंक आमी हांगासर जमल्या. जेजू जावन आसा पुनर्जीवनपण आनी जिवीत. कोण ताचेर सतमंता तो मरत जाल्यारय जियेतलो. वय मोगाच्यानो, जनन आनी मोरान संवसारी जिणेचो आरंभ आनी अंत जावन आसा. हर एक जिवी जल्मता आनी मरता. कालच्या दिसा मोरान पावुल्ल्या देवादीन भयण हिल्डा मोंतेरोक अंतीम गौरव पटोवच्या संदर्भी तिच्या जिविताचे विशीं 2 उतरां तुमचे मुखार. देवादीन जेर्मी मोंतेरो आनी देवादीन क्रिस्तीन डिसोजा हांच्या 9 जाणां भुरग्यां पैकी दुसरी जावन फेब्रुवारी 2 तारीख 1941 इसवेन मेर्सीन मायेक समर्पीत मंजेश्वर फिरगजींत ही जल्माली. थंयसर ल्हान व्हड जाली. उपरांत तिचें लग्न जेजूच्या पवित्र कलजाक समर्पीत वरकाडी इगर्जेच्या देवादीन आल्बर्ट वेगसा लागीं जालें. लग्न जिवितांत ह्या जोड्यांक 5 जाणां भुरग्यांचे देणे देवान फावो केले. जेसिंता, मेरी, अलेक्स, रॉनी आनी प्रेमा. वरकाडी फिरगजेच्या सुंकदकट्टे सांजुवांक समर्पीत वाड्यान वस्ती करून आसली. प्रस्तुत तिका 9 नत्रा आनी 2 पंतुराची मोगाल आजी ती जावन आसली. देवादीन भयण हिल्डा मोंतेरो सादिती, दादोशी, प्रशांत, देवबिरांतीची, मागण्याची मनीस, मोगाल मैपाशी, हस्त्या तोंड्याची जावन आसली. सदां खुशाली आनी तिच्या भोंवतणी आसल्यांक संतोशान ती दवरतली. ती बरी पोतीन मोगाल आवय जावन तिणें कुटाम पोसल्ले. आपल्या तरणाटपणांत दिसपडत्या ग्रासा खातीर गणेश बिडयेच्या कंपनीन ती बिडी बांदतेली, घरा रांदवय करतेली आनी तिचे घरदार सांबाळतेली. 2000 इसवेच्या जुलय 28 तारीखेर तिचो पोतीन अंतरता. उपरांत कुटुंबाचे सुमकान हाती घेवन भुरग्यांच्या बऱ्या फुडाऱ्याक फावोवंक ती पाठिंबो दिता. फाटल्या 5 वर्सां ती घरांतल्यान भायर वेती नातली. घरांत तेर्स मागणें करतेली. आत्मीक गरजेक गराज कुमसार जावन क्रिस्त प्रसाद विगार बापातावन घेतेली. देवाते अखंड भरवसो तिका आसलो. तिचे सगळे काम तीच करतेली. जुलय 7 तारीख मंगळारा फांत्यार तिची भलायकेन समस्या सुरू जाली. तिका उसपास काडूंक कश्ट जाले. कुटुंबादारांनी आनी इश्टांनी मेळोवन तिका फादर मुल्लस आस्पत्रे कंकनाडी हांगासर दाखल केले. MIC विभागांत ती आसली. थंयसर तिका बरी चिकित्सा लाभली. ती बरी जाली. 2 दिसां उपरांत जुलय 9 तारीख ब्रेस्तारा सांजेर 6 वरार तिका वार्डाक हाडले. कुटुंबादारा लागीं ती बऱ्यान उलयली. जुलय 10 तारीख शुक्रारा सकाळी 6 वरार तिणें पवित्र कुमगार भावार्थान सेवलो. उपरांत नाश्तो घेतलो. सकाळी 7:30 वरार ती अचानक परत अस्वस्थ जाली. डॉक्टरांनी आनी नर्सांनी चिकित्सा दिली पूण कांयच उपकारूं ना. आमच्या भयणीन आपलो अंतीम स्वास सोडून ह्या संवसाराक मागले आदेंस.
85 वर्साचे लांब आवक देवान तिका फावो केले. संवसारात तिची मोगाल भुरग्यांक, सुनांक, जावयांक, नातरांक, पंतुरांक आनी मोगाच्या कुटुंबादारांक सांडून सर्गींच्या पैनाक ती भायर सरून गेली. कोणाकच आपली साकरी करूंक नजो म्हूण ती भावार्थान मागतेली. तशेंच देवान तिका बरे समाधानाचे मोर्न फावो केले. मोगाच्या दुखेस्त कुटुंबाच्या संध्यानो, तुमकां वर्ते दूख जाला तें खरें. आमी तुमकां उतरां वरवीं मात्र बुजोवंक शकतेल्यात, पूण तुमचे ते आसल्या दुखां मुखार कितेंच ते न्हय. तुमचे दूख थांबोवंक आनी बुजोवंक पाठोवंक देवाक मात्र साध्य. तोच दयाळ आनी काकुलदार देव तुमकां हे दूख सोसून बरो करपा दिव म्हूण हांव मागतां. देवाच्या अधीन चल्या मोगाल भयणी हिल्डा मोंतेरो, आमचो दयाल सर्गीचो बाप, तुवें संवसारी आदारल्या सर पथकांचे बोक्साने दिवन दी आनी सर्गींत तूं ताचे सांगाता ससनाक सुख भोगचे बाग तुका फावो करून दी म्हूण मागता. सुबीत ह्या संवसारान फुलल्ली तुजी जिणी, संपले तुजे आस्कुरे रुपणे. तुजो उगडास काळजान आमार जावं पावलो. तुज्या आत्म्याक मेलच्याक शांती भेटयली मिसाची बली. अंतीम करूंक सर्वांच्या तर्फेन तुका मोगाची श्रद्धांजली. आदेंच तुका मोगाळ भयणी, आदेंच तुका. आतां सांजुवां वाड्याक तर्फेन गुरकार प्रतिनिधी फुलांचे रीत दवरून देवादीन भयणीक श्रद्धांजली पाठयतात. दुखेस्त कुटुंबा तर्फेन दिनवासनेची 2 उतरां. ह्या मोर्ना वेळार सर सहकार दिवन मिसाचे बलिदान भेटयल्या फिरगजगार मनादीक बाप फ्रांसीस क्रास्ता तुमचो काळजांतावन उपकार बावडटा. 6 भेटवणी केल्या देवाच्या उतराचेर नियाल दिल्ल्या सहाय्यक विगार मनादीक बाप संतोष डिसोजा तुमकां दिनवास पाठयता. दुखेस्त कुटुंबांची भेट करून मागोवन आनी तांकां बुजयल्या फिरगजेच्या अर्सुल्यान धर्म भयण्यांक धन्यवाद पाठयता. फाटल्या दिसांनी भयणीक चिकित्सा दिवन जतन घेतिल्ल्या फादर मुल्लास आस्पत्रेच्या वैसांक, नर्सांक आनी सिब्बंदी वर्गांक देव बरें करूं. तुर्त संदर्भात आमच्या भयणीक आस्पत्रेक दाखल करूंक कुमो केल्या हेनरी मोंतेरो दैगोळी आनी गॉडविन लोबो धर्मनगर तुमचो उपकार बावडटा. वाड्याची गुरकार मानेस पेसिला मोंतेरो, प्रतिनिधी मानेस डेनिस डिसोजा आनी मानेस्तीन रोसलिन डिसोजा तुमच्या सहकाराक आमी आभारी जावन आसात. मोर्नाच्या रितीची सर वेवस्था केल्या लुकस एरेंजस तोकोट, मिसा वेळार कंथारा गायलेला क्वायर पंगड, लाईव्ह टेलिकास्ट केल्या डेल्सन मिडिया, दुखेची पेज तयार केल्या रुची कॅटरर्स तुमकां देव बरें करूं. दुखेस कुटुंबांक बुजोवन मागल्ल्या सर कुटुंबादारां सेजारा आनी वाड्याघराचो मनापूर्वकी उपकार बावडटा. आज हांगासर देवादीन भयणीच्या सौगा नातरांक कारणांतर जावन परगांवांत तावन येवंक साध्य जावना. तांणी तांची मागणी बसयल्यान आनी सहकार दिला. तांचो प्रत्येक रितीन उपकार बावडटा आनी तांकां हांव बुजवण पाठयता. निमाणे आदेंच तुका मोगाल भयणी, परत आमी सर्गारसान मेलता पर्यान. सर्व आमी सांगाता म्हणया ससनाचो विशो दी तिका येसोम्या, निरंतर प्रकार तिचेर फंकय समाधानान ते विशो घेवन दे. आमेन. उबे रावया. मेल्ले कुडीक मातयेक लावचो कायदो बावार्थ्याच्या साली प्रमाणे पाळतना धन्या देवाक विश्वासून प्रार्थुया. ह्या आमच्या भयणीची हेळाची आमी मातयेक लायता ती विनाशी कूड सर्वेस्वर भक्ताच्या वर्गांत पुनर्जिवंतपणान अविनाशी करूं. तिचो आत्मो भाग्यवंतांच्या जम्यांत मेळूं. अशें मरणाच्या जाळांतलो आनी पातकाच्या पासांतलो सुटून बापा लागीं राजी जावन बऱ्या गोवळ्याच्या खांदार सासणीक रायाच्या परिवारांत निरंतरी वैभाव आनी भाग्यवंताचो संगात तिका फावो जावं.
आमच्या बहिणी हिल्डा सोत आमी तुजे अधीन करता. क्रिस्ता थंय मेल्ल्या सगळ्या बराबर निमाण्या दिसा क्रिस्ता संगता पुनर्जिवंती जातेली म्हणून थीर बरवशान पातयेता. ह्या विनाशी जिवितांत तुजी साकरणीक साबार देण्याने तुवें भरली. अशें तुज्या उदार मोणाची आनी क्रिस्ता थंय भक्तांच्या एकवटाची खुणां आमकां दिली देखून आमी तुका दिनवासता. सर्वेस्वर आमचें प्रार्थन तूं काकुतीन मानून घे. तुजी साकरणीक सर्गींचीं दारां उगड आनी आमी ह्या संवसारांत आजून आसाव तीं भावार्थ्याच्या उतरांनी एकामेका बुजवण दिशी कर. अशें क्रिस्ता सोवें पावण तुज्या संगता आनी आमचे भयणी बराबर आमी सगळीं सदां काल जियो. क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं. देव तुका वैकुंठांत घेऊन व्हरो. तुज्या येण्या वेळी रसाची तुका स्वागत करूं आनी सर्गीच्या जेरुसलेम वरून पवित्र भाषे सुवाते देवाच्या
खान जावं पावल्यान सगळं दिसाने रान खंय आसा देव तुजो म्हणून दुस्मान खेळून हासतात पवित्रंबाचे सुवातेक हांव वेता देवाच्या घरा हांव वेता पवित्रंबाचे सुवातेक हांव वेता देवाच्या घरा हांव वेता. सुम्या जेजू क्रिस्ता 3 दीस फणांत विशय घेवन तुजेर विश्वास दवरतल्यांचे फण तुवें पवित्र केले. अशें जरी कुडीनी खेपूंक ते उपकारतात तरी पुनर्जिवानपणाचो भरवसो वाडयतात. हे आमचें प्रार्थन मानून घे. ह्या फणांत तुजे साकरणेक हिल्डाक शांत विशो मेळो. तूं आमच्या पुनर्जिवानपणाने जिवीत देखून तिका पुनर्जिवान करतस. तुज्या मुखामळाच्या वसवाडान सासनाक प्रकाश बगोवन तिका पावय. तूं जियेताय आणि राजवड चलयताय सासनाच्या ससनाक. आमेन. आमच्या बहिणीक ह्या जिवितांतली आपणा सरशें देवान आपयली. देखून मातयेची केल्ली तिची कूड आज आमी मातयेक लायता. पूण मेल्ल्यांतलो प्रथम जिवन जाल्लो क्रिस्त आमची विनाशी कूड आपल्या कुडी सारखी अविनाशी करतलो. देखून आमच्या बहिणीक सोम्याचे अधीन करया. सोम्या आपले शांतीत तिका वेंगू आणि निमाणे दिसा तिची कूड पुनर्जिवंत करूं. आमच्या बहिणी पासो तूं आमच्या सोम्याचे जो क्रिस्ता लागीं मी मागया. ताणें म्हळें हांव पुनर्जिवंतपणाने जिवीत. जो कोण म्हाका सत म्हणटा तो मरत जाल्यार जियेतलो आणि म्हजे तें जियेत आनी म्हाका सत म्हणटा तो ससनाक मरचो ना. लाजाराच्या फोंडार तूं रडलोय सोम्या आमची दुखा पुसून काड. तुजे लागीं मागता तुवें मेल्ल्यांक जिवंत केली. आमच्या बहिणीक ससनीक जिवीत दी. तुजे लागीं मागता आपले पाप रडलेल्या सोराक तुवें सर्ग बसयलोय. आमच्या बहिणीक तुज्या राजान घे. तुजे लागीं मागता आमच्या बहिणीक पवित्रानवरी नितळ केली आणि पवित्रान ताचेर मोर मारली. तुझ्या भाग्यवंताच्या जम्यांत तिका एकठांय. तुजे लागीं मागता आमच्या बहिणीक तुझ्या कुडी रक्ताच्या पवित्र जेवणान पोसली. तिका तुझ्या सर्गीच्या जेवणाक बसय. तुजे लागीं मागता आमच्या बहिणीच्या मरणा वरवीं आमी दुखेस्त जाल्या. भावार्थाच्या बुजवणेन आणि सस्नीक जिविताच्या भरवशान आमकां देरती. तुजे लागीं मागता. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं. तुजें राज आमकां येवं. तुजी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर दिसलेल्या चितांव ती आमची पातकां मगूस आनी आमकां ताळें पडोव दिवं नाका. पूण वायटांतल्यान आमकां निवार. सर्वेस्परा आमी तुजे लागीं मागता. तुज्या मेल्ल्या साकरणेची काकूत कर. आपल्या करण्यांची शिक्षा तिका दी नाका कित्याक तुजी कुशी पाडून तिका मोण आसलें. खऱ्या बावर्तनांगा तिका बावर्त्यांत एकवट आयलो. तेच परी तुजे काकुतेन सर्गीन देवदूताच्या वरांत तिका स्वागत मेळो. क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. देवा तूं भक्ती भरीत मागण्यांक खाण दिताय. आज भक्तीन निके पिल्ल्या हिल्डा मोंतेरो ह्या आमच्या बहिणीक विसलेल्यांच्या संगता सर्गींच्या सुखांत वांटलो पळय. क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं. ससनाचो विशय दी तिका ये सोम्या निरंतर प्रकार तिचेर फकय समाधानाचो विशय दीत. आमेन. खंती दुखांत आमी पडल्या मोगा भयणीका देव मागता. काकू कर्म सोम्या प्रार्था. काकूल कर तूं तिचे. काकूल तिच्या मोगा धरया. काकूल दाखय नीती दारा. दये बक्षी
आत्म्यातीच्या परतमा जामी काकुळतीच्या मोगादर्या काकुळ दाखल नीतीदारा दयेन बक्षी आत्म्यातीच्या परतमा जामी तुझी कुशी जाऊ तुझी कुशी हाव तुझा आता धूळ माते जाय की ते तुका कर तू आता तुझ्या हाताला ओकून देता तुझी कुशी जाऊ तुझी कुशी उचा तुझा हे काळीस पारखे नीतळते करतो ही माबरी रडण हाव मागता घालते पोणे तुझे कुशी जाऊ तुझे कुशी राज वाढतो सलय आत्म्या वेरे स्पिरितान भरून जाऊन चाकावे तुझी साक्ष सगळ्यान लोकांमध्ये दुखाची पेज पलांत दवरल्या तुम्ही 3 सर्त बेचे